त जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे त कुटैबे करबे। केहू नइखे बचल तुहु ना बचबे करबे। अरे केहू नइखे बचल तू ना बचबे करबे। त जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। रामगढ़ घोरावल मधुपुर बा इहाँ के लइका मशहूर बा। रामगढ़ घोरावल ओइनी मधुपुर बा इहाँ के लइका मजबूत बा। मुड रही ताजा साजा पैबे करबे। मुड रही ताजा साजा पैबे करबे त जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। त जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। रंगदारी नामी होले मनमानी करत मनमानी करत। रंगदारी करत मनमानी होले जिला सोनभद्र के लइका नामी होले। तोर फैल जाई नाम सोनभद्र में। रंगदारी करबे त पिटैबे डाला चौपन राउटसगंज में। रंगदारी करबे त पिटैबे डाला चौपन राउटसगंज में। राजन से ना अझुरैबे राजन से तू अझुरैबे त राजन से तू अझुरैबे त कुटैबे करबे। त जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। त जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। और जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे। जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त जिला सोनभद्र में रंगदारी देखैबे त कुटैबे करबे।